विराट कोहली के पाकिस्तान पर सर्जिकल स्ट्राइक 2017 के बदला होइल पूरा। पटना के लोग जेसीबी पर सवार होके मनैलस जश्न। तो सबसे पहले नमस्कार प्रणाम तमाम भोजपुरिया क्रिकेट के दर्शक लोगन। आज फिर से चर्चा में हमारे साथ जुड़ गए बारन हमारे मित्र पांडे जी। तावत जानल जाई विस्तार से। पांडे जी का काल्हे के मैच देखनी, का कमाल के खेललन भारत, पाकिस्तान के बढ़िया से धो डाललस। अरे तिवारी जी का बताई, दिलवा खुश हो गई। होली दिवाली एके दिन मन गई। पटना के सड़क पर देखनी लोग जेसीबी पर चढ़ के इंडिया इंडिया के नारा लगावस रहलन। का कहतानी पांडे जी, जेसीबी पर चढ़ के जश्न इ त नया ट्रेंड हो गईल बा। और विराट कोहली के शतकीय पारी देखनी, पाकिस्तान के त बुरी तरह से धो के घर भेज दिहलन। तिवारी जी ई तो ओकरा आदत में शामिल बा। जब जब भारत पाकिस्तान के मैच होखेला तब तब विराट पाकिस्तान के काल बन जालन। पांडे जी बच्चा बच्चा कहत रहे कि पाकिस्तान के धूल चटा देले विराट भैया। तिवारी जी पटना में देखनी हॉस्टल के छत पर लोग चढ़ चढ़ के इंडिया इंडिया के नारा लगावत रहल। पांडे जी आई मरीन ड्राइव के तो एगो अलगे माहौल रहे। एग रोल, चाय आ भारत के जीत ताबड़तोड़ जश्न मनावत रहे लोग। और ऑटो वाला कहत रहल पाकिस्तान बेटा बा, बेटा बन के रहे, बाप बने के कोशिश न करे। सही कहता, भारत बाप बा आ बापे रही। अब की चैंपियन ट्रॉफी में पाकिस्तान के बोलती बंद, अपन घर में मेजबानी कर रहल, अब बाहर हो गई। ऐसन मस्त जीत देख के मन गदगद हो गईल बा। चलो चाय पकौड़ी हो जाए आ एह खुशी में एगो मिठाई भी हो जाए। विराट भैया ओडीआई में 51वां शतक जड़ के एगो अलगे इतिहास लिख देले बा। आप लोगन अपन राय कमेंट में लिखी आ चैनल के सब्सक्राइब करके अपन सपोर्ट दिखाई। क्रिकेट के हर चर्चा अपडेट खातिर यही जगह पर मिलते रहीं। धन्यवाद।